सुन रहे हैं एके फिल्म्स का प्रस्तुति। अब बाकी बा डूबे या मर पाली, अब बाकी बा डूबे या मर पाली, अब बाकी बा डूबे या मर पाली। डीजे मिठू, डीजे मिठू, राजा पटसोनी। अब बाकी बा डूबे या मर पाली। आप सुन रहे हैं एके फिल्म्स का प्रस्तुति। होली के लहर बहवे लूटो समाजा, अक्षरा सिंह बाकी बहवे लूटी है पवन राजा मर पाली। होली के लहर बहवे लूटो समाजा, अक्षरा सिंह बाकी बहवे लूटी है पवन राजा। अवधि से धनंजय मिठू मिली सभे डली, अवधि से धनंजय मिठू मिली सभे डली। अब बाकी बा, अब बाकी बा, अब बाकी बा डूबे या मर पाली, अब बाकी बा डूबे या मर पाली, अब बाकी बा डूबे या मर पाली। अब बाकी बा, अब बाकी बा डीजे मिठू, डीजे मिठू, राजा पटसोनी। आप सुन रहे हैं एके फिल्म्स का प्रस्तुति। सुपर डुपर माल अबही बाकी बिया रोनिया, एक बिया दस घोरी के बनिया मर पाली। सुपर डुपर माल अबही बाकी हिया रोनिया, एक बिया दस धैर्य के पहनिया। राइटर नवीन सती से बाटे अबही खाली, राइटर संजय अशोक प्रेमी बाटे खाली। अब बाकी बा, अब बाकी बा, अब बाकी बा डूबे या मर पाली, अब बाकी बा